राम राम सारा ने। आज की इस वीडियो में रिव्यू करांगे अमित भाई के नए गाने का, जो कि आज के दिन रिलीज होया है, यानी 10 अगस्त ने। और गाने का नाम है झांकी के मैं गोला। मैं बताऊंगा इस गाने में मन्ने के चीज़ बढ़िया लागी और के चीज़ कम बढ़िया लागी। ये चीज़ मैं मेरे ओपिनियन तै बताऊंगा, थारा ओपिनियन मेरे तै अलग भी हो सकता है, तो वीडियो ने दिल पर ना लियो। वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट खातर है, तो उस हिसाब से वीडियो ने देखियो। और जो वीडियो पसंद आ जाए तो अपना वीडियो ने लाइक कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर दियो। अरे इब अपने रिव्यू ने शुरू करां हां। और सबसे पहले देख लिया गाने में किसने के काम करया है। तो इस गाने ने लिखने का काम करया है केपी पिंटू ने, और गाने ने गाया है अपने अमित भाई ने। गाने में म्यूजिक दिया है जीआर म्यूजिक ने, और गाने की वीडियो डायरेक्ट करी है फरिश्ता भाई ने, और गाने के प्रोड्यूसर हैं जीतू जी। और इब जब आपां मेन गाने के ऊपर बात करां तो इस गाने में केपी पिंटू ने एक नंबर के लिरिक्स लिख के दिए हैं। और गाने के म्यूजिक की बात करां तो ज़्यादा यूनिक तो नहीं है, लेकिन गाने के हिसाब से बढ़िया म्यूजिक बना राख्या है। और इब जब वीडियो की बात करां तो फरिश्ता भाई ने एक नंबर काम करके दिखा राख्या है। किते तै भी कोई चीज़ ओवर होती ना दिखण लग रही, और सारी चीज़ एक एक नंबर की हो रही है, और एक नंबर के शॉट लिए गए हैं। और आर्टिस्ट तै किस हिसाब तै काम करवाना है, या चीज़ फरिश्ता भाई बेखूबी बेरा है। अर इब जब वोकल की बात करां तो अमित भाई ने एक नंबर का काम कर राख्या है। वोकल के हिसाब तै अमित भाई का कोई भी जवाब ना है। अर इब जब गाने की स्टोरी ने समझने की कोशिश करां तो गाने की शुरुआत होवे है अमित भाई के पुराने गाने लाडू लाडू तै, जो कि अमित भाई गुनगुनांदे हुए है। और इस गाने में अमित भाई ने एक नौकर का किरदार करया है। और प्रियंका चौहान जो कि इस गाने में अमित भाई की गैल्यां लीड करदी आपां दिखी है, वो भी एक नौकर होवे है, लेकिन दोनों जने अपने मालिक की ड्रेस पहर के शो ऑफ करे है एक दूसरे के कानी और एक दूसरे ने अट्रैक्शन देने की कोशिश करे है। लेकिन लास्ट में दोनों का बेरा लाग जे है कि दोनों नौकर है, और लेकिन उनकी लव स्टोरी फिर भी चाले है और गाना खत्म हो जे है। और इब बात कर लिया कि मन्ने गाने में के चीज़ डाउटफुल लागी, तो मन्ने गाने की कंपोजिशन और गाने का म्यूजिक थोड़ा थोड़ा इस तरियां लागे है कि मन्ने इस तरियां का काम किसी और गाने में भी सुन राख्या है। बाकी मैं क्लियर ना हूँ, जब तमने भी इस तरियां लागे है तो कमेंट बॉक्स में वो गाना बताइए, क्योंकि मेरे दिमाग में वो गाना ना आने लग रहा है। और इस गाने का रिव्यू उरे खत्म कर, तमने गाना सुन लिया है तो कमेंट बॉक्स में न्यू बताओ कि गाना किस तरियां का है। और जब तमने गाना ना सुना तो कमेंट बॉक्स में न्यू बताओ कि मेरा रिव्यू किस तरियां का है। और जल्दी तै जाके गाने ने सुन लो, लिंक वीडियो के नीचे देने लग रहा हूँ। अपने वीडियो ने कर दियो लाइक और चैनल ने कर दियो सब्सक्राइब। काल मिलां किसी और नई वीडियो के लिए, तब तक जय हरियाणा, जय हरियाणवी।